भणीनो आनी भावनो, सद्दां आमी सायबीण मांयचो तेर बजिलिकेंतल्यान कोत्ता आनी तुमी ह्या तेर्सान वांटो घेतात. आमी सगळीं जाणां सगल्याक शिंपडलेलीं आसा, गोंयांतूच न्हय पूण गोंया भायर परदेसान पर्यंत. तर आमी सगल्या जाणां पासून मागतना आमी आतां जांकां आमच्या मागण्याची गरज आसा तितल्यांकूय आमी मागण्यांत आमच्या हाडया, तांची आठवण करया आनी सगल्यांक पासून आमी मागया. बापाचे, पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवीन आमेन. सतमानता देवाक, सोडपोदेदार बापाक, स्वर्गा आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक, तो पवित्र आत्म्या वरवीं गोरबी सांबाळलो, आंकवार मारयेंत हांव जल्मलो, पोंस पिलाता खाळ ताणें कोश सोंसले, ताका खुर्सात जोडलो, तो मेलो आनी ताका निकिपिलो, तो मेल्ले मदें देंवलो, तिसरे दिसा मेल्लेल्यांतलो जिवंत जालो, स्वर्गात चडलो, सोडपोदेदारा देवा बापाच्या उजव्याक बसला, थंय थांब जिव्यांनी मेल्लेल्यांची मुत्सुबी करूंक येतलो. सतमानता पवित्र आत्म्यांक, कातोलीक पवित्र सुबेक, भक्तांचो एकतार, पातकांचें भोगसणें, कुडीचें जिवंतपण, सासणाचें जिवीत. आमेन. एक आमच्या बापा ती नमान मरे, आमचो बावाड बरो आसो आनी प्रिती मोग वाडोवच्याक. आमच्या बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपट्टो गिराय आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बगोस, आनी आमकां ताळणेन पडूं दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक, आदी आतां आनी सदां काळ. आमेन. 5 दुखीचे मिस्तेर. पयलो दुखीचो मिस्तेर, गेत्सेमनी मोळ्यांत जेजू मागणें कोत्ता. लूक 22, 40:4 ते 40:5. आनी सगळोच कळवळोन अदीक उत्सुकतायेन तो मागणें करीत आसलो, आनी दोरनीर गळटल्या रोगताच्या दाट थ्या शिश्या चडशीं उठून ये जाल्यार ते खंयतीय न्हिदलोले ताका मेळ्ळे. आमचे बापा तूं स्वर्गार आसा, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपट्टो गिराय आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बगोस, आनी आमकां ताळणेन पडूं दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू सुदैवचो पूत जेजू. भगवंती मरिये देवाची माय, आमा पाप्यां खातीर विनवती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बरयले, सर्वेस पोज ठाय आसा, वस्त्रामध्ये तू
चुपूत जेजू भाग्यवंती बरी देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती बरी देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा चोड गरज आसलोल्या. दुसरो दुखीचो मिस्तेर जेजूच्यो मस्कोरी कोत्तात. जुवांव 19:1 तेन्ना पिलातान जेजूक धरून ताचेर जेरबोण मारूंक लायले. आमच्या बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपट्टो गिराय जायज आमकां दी आणि आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशेंच आमचे पातकां बगोस आणि आमकां ताळणेंत पडून दिनाका पण वायटांतले आमकां निबार. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमचो ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमचो मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमचो मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय सावस्त्रमध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आत्ता आणि सदा सदा काळ आमेन. ओ मोच्या मोगाचे जेजू भुगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणांतल्या उज्यांतली वर सरकार सगल्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलोल्यांक. तिसरो दुखीचो मिस्तेर जेजूच्या माथ्यार कांट्याचो मुकुट घालतात. मातयो 27, 28 ते 29 तेन्ना राजपालाच्या सैनिकांनी जेजूक राज निवासांत व्हेलो आनी ताचे भोंवती सगळीं पोलतून एकठांय केली. ताची वस्त्रां काडून ताचेर एक धाकटें तांबडें लाल आवरण घालें आनी कांट्याचो एक मुकुट विणून ताच्या माथ्यार घालो आनी ताच्या उजव्या हातान एक बडी दिली. ताचे मुखार दिमी मोडून ताका केंडूंक ते म्हणटाले, जुदेवांच्या राजा नमान तुका. आमच्या बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपट्टो गिराय जायज आमकां दी आणि आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशेंच आमचे पातकां बगस आणि आमकां ताळणेन पडून दिनाका पण वायटांतले आमकां निवार. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा वस्त्रामध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा वस्त्रामध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा वस्त्रामध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा वस्त्रामध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा वस्त्रामध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच ठाय आसा वस्त्रामध्ये तुझं दैव चुपूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माय अमा पाप्यां खातीर विनवती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस बोजटाय सा उसरामध्ये तुझं दैव दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस बोजटाय सा उसरामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस बोजटाय सा उसरामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस बोजटाय सा उसरामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू बुगस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणांतल्या उज्यांतली वर सरकार सगल्या आत्म्यांक बोकरून चड गरज आसलोल्या चवथो दुखीचो मिस्तेर जेजूच्या खांद्यार खुरीस दितात जुवांव 19:17 आनी जेजून आपलो खुरीस व्हांवून कोट्ट्याचे म्हणलेल्या जाग्यार वचूंक भायर सरलो. ह्या जाग्याचें नांव आरमायक भाशेन गोलगोथा. आमच्या बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आणि आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बोगोस आणि आमकां ताळणेंत पडो दिनाका पण वायटांतले आमकां निबार. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाचे जेजू मुगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणांतल्या उज्यांतले वर सरकार सगल्या आत्म्यांक बो करून चड गरज आसलेल्यांक. पांचवो दुखीचो मिस्तेर जेजू खुर्सार खेळायतात आनी जेजू खुर्सार मोत्ता. लूक 23:40 आनी व्हडल्यान आरडून जेजून म्हणलें, बापा तुज्या हातान घालता म्हजो आत्मो अशें म्हणून ताणें प्राण सोडलो. आमचे बापा तूं सरकार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिरायज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशींच आमची पातकां बोगोस आनी आमकां ताणेंक पडोवंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय आसा वस्त्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोच ठायसा उस्त्रामध्ये तू सुदैव सुदैवचं पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदां काळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू भुगोस आमकां आमचे पातकां निवार आमकां येमकोणांतले उज्यांतले ओर स्वर्गात सगल्या आत्म्यांक भोव करून चोड गुरस आसलोल्यांक. नमान रांडये काकुतीचे माये तूच के आमचे जिवीत अमृत आनी बरवासो आमी परदेशी हेवेची बाळकां तुका उलो मारता या दुखाच्या खोंडांत सुस्कार सोडून रुदोन करून माये तुका प्रार्थना आमचेर दयाळच्या रातनी तुजी काकुतीची नदर घाल तू कोणवाळे आनी मोगाळ धुलो बांकवार मारये या परदेसा उपरांत तुजो पूत जेजू आमकां दाखय. भाग्यवान देवाची माये आमचे खातीर माग जेजून बसायला ते आमकां फाव जावंक मागुया. देवा एकल्याच तुज्या पुतान आपल्या जिविता मरणा आनी पुनर्जीवनपणा वरवीं आमकां सासणाच्या सुखाचो मुकुट जोडलो. भाग्यवंती आंकवार मोरयेचे भोव पवित्र रुजारेचे मिस्तेर आमी नियाळटाव तांणी तांतून नाटापलेले आसा ताची देख घेवशी आनी बसायलेले आसा ते आमकां मेळोशें कर म्हूण मागता त्याच आमच्या सुम्या जेजू क्रिस्ता वरवीं आमेन. म्हजो आत्मो सर्वेस्पराक वाकाणटा. देवा म्हज्या तारुका खातीर म्हजो जीव मुरगोडटा. आपले चाकुरणीचे ल्हानविकायेचेर ताणें दिश्ट घाली. होय आतांच्यान सगल्यो पिणकां म्हाका म्हणटल्यो सुभागी. म्हजे खातीर व्हड व्हड वस्तू केल्यो ताणें. सोर बलिश्ट तो पवित्र नांव ताचें. ताची भक्ती करतल्यांक पावता पिणकेचे पिणकेन ताची दोया. आपल्या बावल्याची तो शक्ती दाखयता. काळजान गोर दोतल्यांक दुस्पटायता. पदवेदारांक तो सतरां वयली शेवटिता. इनवळख्यांक तो उबारता. भुकेल्यांक तो बरे बरे देण्यांनी भरता. क्रेस्तांक रिकाम्या हातांनी परत धाडटा. अब्रामाक आनी ताचे सोस्ती खातीर सर्व काळाक आपल्या पुर्वजांक दिल्लो आपल्या काकुलीचो उगडास केलो. इस्रायलाक आपल्या चाकराक शरणांत घेतलो. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आत्ता आणि सदां काळ आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आत्ता आणि सदां काळ आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आत्ता आणि सदां काळ आमेन. T43 घेऊया. रुसारी सायबिणी तू आमची राणी विसरो नाका गे आमची मागणी. रुसारी सायबिणी तू आमची राणी विसरो नाका गे आमची मागणी. कृपा दी आमकां दुकानी
जोडूच्याक आमची पातकां आमी सोमेस्तानी विनोती कोर माये तुझ्या पुता लागीं आमी जोडूच्याक सोर्गीची देणी विनोती कोर माये तुझ्या पुता लागीं आमी जोडूच्याक सोर्गीची देणी